ए दीदी, खुशी कहाँ हे? ओकर जगह मोर बहुत जरूरी काम रहिस हे। ए दू झन लइका मन ह एदे खेलत हे, अउ वो ह तो भाग गे हे। का? भाग गे? हाँ। मैं आत हूँ, ठीक है। हेलो तेज, जल्दी आ, जल्दी, पीपर पेड़ में पहुंच, जल्दी। हेलो सुमन, जल्दी आ, जल्दी, पीपर पेड़ में पहुंच, जल्दी, फटाक से, जल्दी आ। हाँ चल ठीक है, जल्दी पहुंच। अइसे कैसे हो गे? मैं तो अइसे सोचे भी नहीं रहे हँव। साला पूरा गांव हिला के रख दूंगा अगर कुछ भी हो गे। अरे यार, तुमन ला पता है, ओ खुशी दीदी घर, दीदी के ओकर बड़े बेटी, हाँ। अरे ओला भाग गे किथे यार, पूरा गांव छान मारना है, पूरा एक एक गली ला खोजना है ओला, ठीक है ना? ओ कैसनो भी करके लाना है। तैं ना ये गली में जाबे अउ तैं ना ये गली में जाबे, मैं सीधा गली में जाहूँ, ठीक है ना? हाँ, चलो। हाँ। खोजबो तो खरी ठीक ही ना, बस लेकिन ओकर मैं पता नहीं आकाश तक फोन लगा दे। हाँ तेज। ओकर उम्र का है भाई, मैं बता नहीं सकते हैं यार। उम्र? उम्र तो महूँ ल नहीं पता यार। रुक, मैं दीदी करा ना पूछ के बतात हूँ, ठीक है? जल्दी जल्दी बता, हाँ। दीदी, जल्दी आ, जल्दी आ। सुन ना, खुशी के उम्र का हरे? 10-11 साल चलत होही। का? 10-11 साल? 10-11 साल के टुरी भाग गे? कैसे भागही? ये भाग गे कि कहत मैं खेले भागे के और भैया। আমি পারি না, আর পারি না।